उबैदुल्लाह बिन मोहम्मद अली मारफानी जिल्लो शिकारपुर, शुआइबुर रहमान बिन अब्दुल हकीम बिरोही जिल्लो खैरपुर, ओयचन साईं मौलाना उबैदुल्लाह साहिब, हज़रत मौलाना साईं मसूद अहमद साहब, हज़रत साईं अब्दुल हकीम मोरूजू साहिब, मुफ्ती वलीउल्लाह साहब मिस्र का आयल असांजा शेखुल कबीर फ़ज़ीलतुल शेख क़ारी मोहम्मद अली संजर साहिब, क़ारी इज़्ज़त अत्तवील साहिब, मुद्दसिर हुसैन बिन मोहम्मद हनीफ बिरोही ज़िला खैरपुर मीरस, नाज़िमुद्दीन बिन ग़ुलाम मुर्तज़ा जरवार ज़िला खैरपुर मीरस, मोहम्मद बिलाल बिन ज़हीर अहमद खासकली ज़िला नौशार फ़िरोज़, मोहम्मद इमरान बिन ज़हीर अहमद खासकली ज़िला नौशार फ़िरोज़। ये उहे हुफ़ाज़ इकराम आहिनि जंहिं क़ुरान करीम जी तकमील असांजे हिन ॻोठ जे इन मुख़्तसर मदरसे में कई आहे, जंहिंजे मथां हज़रात उलमा इकराम शफ़क़त जो हथ फेरायो ऐं उन्हनि खे पंहिंजे मुबारक हथड़नि सां पटका पाराया। ये ख़ुशकिस्मत हुफ़ाज़ हुया जंहिंखे रब्बुल आलमीन इन्हनि जे सीने में कलाम मुक़द्दस जी अज़ीम शान दौलत समाई आहे। उन खां बाद में जिन शागिर्दनि नाज़रा हिते पढ़ी आहे, ॾिसी पढ़ियो आहे, उन्हनि मां काफ़ी अल्हम्दुलिल्लाह हिफ़्ज़ जे अंदरि पढ़ी रहिया आहिनि। मां उन्हनि जी ख़िदमत में बि अर्ज़ु रखंदुसि त उहे बि स्टेज ते मौजूद आहिनि। हज़रात उलमा का पंहिंजो शफ़क़त जो हथ घुमराइनि। अब्दुल वहीद बिन अब्दुल्ला गांगरो पक्का गांगरा, मीर मोहम्मद बिन मोहम्मद रमज़ान गांगरो पक्का गांगरा, हज़रत मौलाना साईं उबैदुल्लाह हालजवी साहब, हज़रत मौलाना साईं मसूद अहमद सुमरो साहब, फ़ज़ीलतुल शेख क़ारी इज़्ज़त अत्तवील, क़ारी मोहम्मद अली संजर, असांजे हिन ॻोठ जा रूह रवा हज़रत मौलाना साईं अब्दुल अलीम गांगरो साहब हाफ़िज़हुल्लाह ताला के अर्ज़ रखंदासीं त उहे अचनि ऐं पंहिंजे हिन ॻोठ जे अंदरि थियल महिनत जे तालिबनि जे मथां शफ़क़त जो हथ बि घुमराइनि ऐं उनखां तालिबनि खे पटके जो वर बि ॾियारनि। पहुची विया। अब्दुल मन्नान बिन सुल्तान अहमद बोज़दार ज़िला खैरपुर मीरस, हज़रात उलमा इकराम जी ख़िदमत में अर्ज़ रखंदुसि त उनखे पटके जो वर ॾियारनि ऐं शफ़क़त जो हथ घुमाइनि। मोहम्मद आसिम बिन निसार अहमद बोज़दार ज़िला खैरपुर मीरस, मोहम्मद अबू बकर बिन ग़ुलाम मुर्तज़ा गांगरो पक्का गांगरा, फ़हदुल्लाह बिन ग़ुलाम फ़ारूक बिरोही ज़िला खैरपुर मीरस, अब्दुल मुक़ीम बिन अब्दुल करीम गांगरो पक्का गांगरा, मोहम्मद बिन क़ारी मोहम्मद राशिद मदनी जेको अल्हम्दुलिल्लाह हिफ़्ज़ में पढ़ंदो आहे, तमामु बहितरीन कुरान मजीद पढ़ंदो आहे, नंढड़ो आहे जेको साईं क़ारी मोहम्मद राशिद मदनी साहब जो फ़र्ज़ंद आहे। मुफ्ती वलीउल्लाह हज़रत मौलाना साईं मसरूर अहमद अब्बासी साहब, दीगर असांजा अकाबरीन असलाफ बुज़ुर्ग जेके बि मौजूद आहिनि, कंहिंजा नाला खणी सघां थो या नथो खणी सघां, सभई इन ख़ासि महफ़िल में मजलिस में इन्हनि नंढड़नि जे मथां शफ़क़त जो हथ खे घुमाइनि। करीम बख्श बिन अली असगर गांगरो पक्का गांगरा, उहो बि अचे ऐं हज़रात उलमा इकराम खां पंहिंजे मथे ते शफ़क़त जो हथ घुमाए। इहे उहे ख़ुशकिस्मत तालिब ऐं तालिबात हुयूं जिन हिते हिन मुख़्तसर मदरसे जे हिन ॿिनि सालनि जे हिन मुख़्तसर अरसे में जिन क़ुरान मजीद हिफ़्ज़ मुकम्मल कयो ऐं कंहिं क़ुरान मजीद हिते अची मज़बूत करे पको कयो ऐं किन वरी न्याणियुनि हिते क़ुरान करीम जी तालीम तजवीद सां बिरादर मुकर्रम साईं क़ारी मोहम्मद राशिद साहब वटि पढ़ी ऐं किन न्याणियुनि हज़रत मौलाना साईं अब्दुल वाजिद गांगरो साहब जेके असांजा नौजवान आलिम दीन आहिनि, तमामु मुतहर्रिक दोस्त आहिनि, जंहिंजी तमामु वॾी महिनत आहे हिन जलसे जे क़याम में, उन्हनि जी तमामु वॾी महिनत आहे न्याणियुनि जे मथां इल्म दीन जी तरवीज ऐं इशाअत जे लाइ। अल्हम्दुलिल्लाह जिन जिन ख़िदमतूं कयूं आहिनि अल्लाह जे दरबार में सभु पहुतल आहिनि। अल्लाह उनखे पंहिंजो बदिलो पाण ॾींदा, असांजा लफ़्ज़ उन्हनि खे बदिलो नथा ॾेई सघनि। अल्हम्दुलिल्लाह दिस्तार फ़ज़ीलत अवां जे साम्हूं थी वई। हाणे मां पंहिंजे महिमानान गिरामी ऐं सभिनि खे ख़िदमत में अर्ज़ु रखंदुसि त सभु इत्मीनान सां वियो, असां पंहिंजे जलसे जो आगाज़ अॻिते कयूं था।